जितिया परवला माता रवैया भगतिया मही। अहो फगुआ परवला तिरिया रोवे पियवा बनल फकीर भुलैया राम। राम राम। राम राम सीताराम। आप कहिए जोगी जी। अच्छा बेचारी एगो गप कह, उन अलग से बात करब ना। जोगी महात्मा दास दासी नहीं राखै छै बेचारी। आइए आप भगवान के दरबार में अम्बस्ट बाबू समिति साहब, इन्होंने भगवान के दरबार में शानदार 1 रुपये भेजे हैं। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। ए बेचारी, बेचारी जोगी बैरागी दासी में नहीं राखै छै। क्या एहन वचन बोलै छथिन? अहाँ चल जेबा। हम जा रहलियै। सही में? हाँ। ठीके छै, जाइयो। हमरा के संगवा बेचारी है तहु छोरी देवी कारी हो जोगी जैतै रानी हो राम। जान मोरा जैतैया जोगी जी, प्राण हमारो छूटे जैत नहीं, छोड़बा तोरो ये संग टीका लगा दो जे तैयो न छोड़बो। अच्छा देखै छियै तू केना पकड़ लै छौ। ठीक छै। आ अत भागाल। हे हो समाज बाबा भागाले में चलना। हाँ समाज बाबा आये चलना ये गोरखपुर हो हे हो लगा आरा। हो समयवा भागले में चलना हो। ए ये श्रोता समाज बाबा आये चलना गोरखपुर हो नगा। एक लाइन लाग गेलो का कि बिजली लाग गेलो? कनिया कनिया छियै। बढ़िया से देखी त। कनिया छियै। आ हाँ माँ जी। सीताराम सीताराम। ए के कोन आम बेचै छी? हमे आम बेचै छियै। ता आगे माय गे माय। अभी जे खाली छिलका आए है कन्या, तोरा मानसी घाट ना पड़ता, से कथी ले माँ जी? गंगा स्नान करे पड़ता। उ कहाँ के जोगी महात्मा जाए के बात नहीं माने छै, गुदरी पुराण ला के अपना शरीर से लटकेने रहे छै, आइ तू शरीर से लटका लेलह। आइए आप है सत्यम कुमार, इन्होंने भगवान के दरबार में शानदार 21 रुपए से नवाजे हैं। जय हो सत्यम बाबू की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। आए जपत माला हो, जपत माला हो, जपत माला हो। भगवान के भजन में जपत माला। भगवान के भजन जपत माला, जपत माला हो, जपत माला हो, जपत माला। श्री हरि भजन जपत माला, श्री हरि भजन जपत माला। एक मत वाला सबरी भूलने, एक मत वाला सबरी भेल है, एक मत वाला सबरी भेल है, एक मत वाला सबरी भेल है। झूठा बरे झूठा बरे खिला डाला भगवान के भजन जपत माला। श्री हरि के भजन जपत माला, भगवान के भजन हे हे हे। ए गे। ई तऽ आब जोगिनिया बनि गेलो, बजा बजा गाबै छौ। आहा, कन्या। हाँ माँ जी। ई कथी ले जोगी महात्मा के धन कमंडल अपना शरीर से लटका लेल है, तोरा गंगा स्नान करवे पड़ता। जाने छा तू तो हमर नाक कटा दिल है यार। अच्छा देखियो तो सब कोई माँ जी के नथी अन्य घुरियो नथिया छै ने नाक में। आगे माइक में ई नाक थोड़े कहै छिया। सबको नाक माँ जी। सेकेंड हैंड कहियो एहि सड़क दऽ के जेबै ना तो लोग सब कहते हैं यही बड़की माय के पुतोह जोगी महात्मा के धन कमंडल अपना शरीर से लटका लेलकै। कनिया हे राख दो उन्हें कह। माँ जी। अच्छा पहिलुकवा से नीक लागै छी। आब की करबै? ए कनिया, कथी ले तू ई से हमरा उल्हन उपरा के सुनाबै छा? कहै छा जोगी महात्मा के धन कमल दान ओने के राख दा। चल तेरा मानसी घाट ले चले छिया, गंगा स्नान करबा के शुद्ध। माँ जी लेकिन भारी छे माँ जी। उन्हें के राख धन। ए इने के राख दा, इने के राख लिए केंद्रा में ला जेबै घर माँ जी। घर ले जबा भने ओनाही ओनाही से बात कर अलगे से। कैसे ओनाही से अलगे से बात करा ना, मानै सकिया ना। हमरो जा पड़ते गंगा स्नान। ओनाही नहीं मान, ओनाही रह ना, ओनाही रह ना कन्या। ऐसा पागल भए गेलै, देखै नहि छै केना करै छै। अब हमरो जा पड़ते रे छोरा, हमरो जा पड़ते गंगा स्नान। एकरा उरी बिरी लगा देलकै। माँ जी आब देखियो आब हमें माँ जी के लग रहल ये। तब अहाँ के बेटा छी, आब देखियो हमरा भुलियाबै छै उ जोगी महात्मा छियै। आबो ने अहाँ के बेटा छी। कहै छियै उ जोगी महात्मा छियै। जोगी महात्मा हमर बेटा भए सकैया, हमर बेटा केनली बनवास गेलैया उ नहि छियै। कनिया बात मानि ले हमर। माँ जी आबो ने अहाँ के बेटा छी। आबो हमर बात मानि ले दुल्हिन। छोड़ दो जोगी महात्मा के संसार। एगो बात करबा। आप कोनो बात बाकी छा? आगे माग में कौन बात बाकी छा? ना आबू माँ जी, 2 मिनट के समय देबे और 2 मिनट के? हाँ। 5 मिनट में तो जोगी के धन कमंडल अपना शरीर से लटका लेला है कन्या। आ कहीं 2 मिनट के दबा समय तो धार पार भा जबा। धार पार भा तेरे छरा धार। माँ जी नहीं जइबे माँ जी। नहीं जबा। नहीं माँ जी यो। 5 मिनट में पहचान नहीं करेला, 2 मिनट में पहचान करा दे भा। जरूर करा दे माँ जी। हाँ ठीक है पहचान। हाँ। हमरा विश्वास नहीं, हमें जाय छिया। ठीक छे जाय। आ देरिया के पर्दा से झांकबा। ठीक छे माँ जी। हमरे के या छल नहीं भागी। नहीं भागबे। जोगी जी। हाँ बेचारी। आप बोलियो अहाँ जेबे महल का कि नहीं? ए बेचारी स्वामी। ए बेचारी। ए जोगी महात्मा के सरंगी सितार ललो, वैसे कोई फर्क पड़े वाला नहीं है, लेकिन जानो का तो बख्श दो। अहाँ महल के जेबे कि चल जेबे? हम जा रहा है, तू जा बेचारी होने। चल जेबा? हाँ। सही में? हाँ। ठीक है जाइयो। ठीक ठीक। भगले में जइबै ना बाबू सब, गोरखपुर।